उर्दू सफ़ा को सब्सक्राइब कीजिए और आने वाली हर नई वीडियो के लिए घंटी दबाइए। ठीक है, मैं अभी कॉल करता हूं। ब्लैक ज़ीरो ने जवाब दिया और इमरान ने खुदा हाफिज कहकर रिसीवर रख दिया। फिर तकरीबन निस्फ घंटे बाद चौहान और सदीकी आ गए। क्या हुआ, इस मार्टी को साथ नहीं ले आए? इमरान ने उन्हें खाली हाथ आते देखकर हैरत भरे लहजे में कहा, हमारे जाने से चंद लम्हे पहले किसी ने मार्टी को हलाक कर दिया है। उसके होटल वालों को भी इसकी हलाकत का इल्म ना था, लेकिन वो अपने दफ्तर में मुर्दा पड़ा हुआ था और उसकी लाश की हालत बता रही थी कि ऐसा थोड़ी देर पहले हुआ है। हमने कातिल को ट्रेस करने की भी कोशिश की, लेकिन कुछ मालूम नहीं हो सका। अलबत्ता वहां के वेटर ने बताया है कि कातिल उकबी खुफिया रास्ते से दफ्तर आया है और इस रास्ते से वापस चला गया है क्योंकि वो रास्ता खुला हुआ था। चौहान ने कुर्सी पर बैठते हुए कहा, इसका मतलब है कि हमारी इससे मुलाकात का इस तंजीम को इल्म हो गया है और उन्होंने सुराग छुपाने के लिए इसका खात्मा कर दिया है। इमरान ने होंठ चबाते हुए कहा, लगता तो इमरान साहब ऐसा ही है, लेकिन हमने वहां सिवाय इस कार के और तो कोई बात नहीं की। चौहान ने कहा, इस कार के हवाले से तो वो चुकन्ना हुए होंगे। बहरहाल ये क्लू भी ख़त्म हो गया। इसका मतलब है कि ये लोग हद दर्जा फ़ाल और चुकन्ने हैं। अब हमें किसी और अंदाज में काम करना होगा। इमरान ने होंठ चबाते हुए कहा, इमरान साहब, चौहान ने मुझे तफसील बताई है। मेरा ख्याल है कि ये लोग आपको पहचानते हैं, इसलिए उन्होंने आप पर कातिलाना हमला कराया, लेकिन आपके बच जाने के बाद वो अपने हर उस आदमी को ख़त्म कर रहे हैं जिससे आप मिलते हैं। इस सूरत में क्यों ना आप पीछे हट जाएं और ये केस 4 स्टार्स को मुकम्मल करने दें। वो जाहिर है हमारे मुतलिक कुछ ना जानते होंगे और हम फिर भी एहतियातन मेकअप में रहेंगे। सदीकी ने कहा, लेकिन अब काम कहाँ से शुरू करोगे? इमरान ने पूछा, कोई ना कोई क्लू तलाश कर ही लेंगे। मेरा ख्याल है कि हम एयरपोर्ट का रिकॉर्ड चेक करेंगे और ऐसे लोगों का पता चलाएं जो यहाँ से तो बच्चों के साथ गए हों लेकिन वापस अकेले आए हों। इस तरह कोई ना कोई क्लू बहरहाल मिल ही जाएगा। सदीकी ने जवाब दिया, बात तो तुम्हारी ठीक है, लेकिन मेरा ख्याल है कि तुम्हें ऐसा एक आदमी भी नहीं मिलेगा। इमरान ने कहा तो सदीकी और चौहान दोनों चौंक पड़े। क्यों आप इस कदर हतमी अंदाज में ये बात कैसे कर रहे हैं? सदीकी ने हैरत भरे लहजे में कहा, इसलिए कि इन लोगों के अगवा करने के जदीद अंदाज के सामने आने के बाद मुझे एक और सूरत नजर आ रही है। मेरा एक दोस्त डॉशर इस सिलसिले में यहाँ आया था। उसके कहने के मुताबिक वहाँ ग्रेटलैंड में ऐसे अफराद अक्सर पकड़े जाते हैं जिनके पास कागजात, पासपोर्ट और वीज़े जारी होते हैं और ये कागजात इंतहाई महारत से तैयार किए जाते हैं। हुकूमत ग्रेटलैंड उन्हें वापस भिजवा देती है और ये सब लोग एक ख़ास ट्रैवल एजेंसी के ज़रिए जाते हैं, लेकिन इस ट्रैवल एजेंसी का यहाँ सिरे से वजूद ही नहीं है। उसने मुझे कहा था कि मैं इस एजेंसी और इसके कारकुनों को ट्रेस करके गिरफ्तार करा दूं ताकि ये सिलसिला रुक सके। पहले मैं भी इसे एक आम से फ्रॉड की बात समझ रहा था, लेकिन अब मुझे ख्याल आ रहा है कि सब कुछ एक मुनज़्ज़म अंदाज में किया जा रहा है। असल आदमियों को जाली कागजात पर बाहर भिजवाया जाता है, जबकि उनके असल कागजात पर अपने आदमियों को बच्चों समेत बाहर भेज दिया जाता है ताकि वहाँ ग्रेटलैंड एयरपोर्ट पर वो पकड़े ना जा सकें और बच्चे ले जाने का रास्ता खुल जाए। जब बच्चे वहां पहुंच जाते हैं तो ये कागजात तलब कर दिए जाते हैं और वो लोग अपने असल कागजात पर वापस आ जाते हैं। इस तरह तुम्हें जाने वालों और आने वालों में से एक भी आदमी ना मिलेगा। इमरान ने कहा, लेकिन इमरान साहब, ये दोनों अफराद तो बहरहाल एक दूसरे से मुख्तलिफ होते होंगे, फिर ये सब कैसे हो जाता है? सदीकी ने कहा, तस्वीर और कागजात चेक किए जाते हैं, जाने वालों के चेहरों पर मौजूद मेकअप तो चेक नहीं किया जा सकता। हर तस्वीर में सिर्फ चेहरा होता है, कदोकामत, जिसामत वगैरह की तफसील तो जाहिर है पासपोर्ट और कागजात पर नहीं होती, इसलिए मेकअप के जरिए चेहरा इस तस्वीर के मुताबिक कर दिया जाता होगा। कागजात असल होते हैं, इसलिए वहां ये लोग आसानी से पहुंच जाते होंगे। इमरान ने जवाब दिया तो सदीकी और चौहान दोनों के चेहरों पर हैरत के तासुरात उभर आए। और अगर ऐसा है तो वाकई इंतहाई जदीद और मुनज़्ज़म अंदाज है ये बच्चों की स्मगलिंग का। चौहान ने तवील सांस लेते हुए कहा, यह इंतहाई सफाकाना जुर्म है। चौहान, तुमने अहमदीन की हालत देखी थी, जिसका इकलौता बच्चा उनकी हवस से सर की भीड़ चढ़ गया। अहमदीन की ये हालत थी तो ना जाने उसकी बीवी की क्या हालत होगी, और ऐसे सैकड़ों हजारों खानदान होंगे। ये इंतहाई भयानक जुर्म है, इसका आलमी सतह पर किलाए कमा होना जरूरी है। इमरान ने इंतहाई जज्बाती लहजे में कहा और चौहान ने बेख्तियार छुरछुरी ली। वाकई ही इमरान साहब, ये नाकाबिले माफ़ी जुर्म है। चौहान ने कहा और खड़ा हुआ और उसके उठते ही सदीकी भी उठकर खड़ा हो गया। मेरा ख्याल है अब हमें चलना चाहिए, चौहान ने कहा। हाँ, तुम चाहो, बहरहाल जैसा सदीकी ने कहा है वैसा करो। कोशिश कर लेने में कोई हर्ज नहीं है। मैं जोसेफ और जवाना के इंतजार में हूँ, इमरान ने कहा। ओह हाँ, वो अभी तक वापस नहीं आए, कहीं वहाँ कोई गड़बड़ ना हो गई हो, चौहान ने चौंक कर कहा। वहाँ गड़बड़ तो बहरहाल होनी है क्योंकि गड़बड़ खुद वहाँ पहुँची हुई है, इमरान ने मुस्कुराते हुए कहा। क्या मतलब, गड़बड़ वहाँ पहुँची हुई है? चौहान ने हैरान होकर कहा। जोसेफ को अगर तुम
کہو تو پھر جوانا کو بڑھ کہہ سکتے ہو اور چاہو تو ان کے معنی الٹ کر لو، بہرحال گڑبڑ ان کے دم سے ہی ہے، عمران نے کہا اور چوہان اور صدیقی دونوں بے اختیار ہنس پڑے۔ آپ کا مطلب ہے یہ بذات خود گڑبڑ ہے، ان سے بڑی گڑبڑ وہاں کیا ہوگی؟ پھر ٹھیک ہے، ہمیں اجازت، چوہان نے مسکراتے ہوئے کہا اور عمران کے سر ہلانے پر صدیقی اور چوہان دونوں تیز تیز قدم اٹھاتے کمرے سے باہر نکل گئے۔ ان کے جانے کے تقریباً 20 منٹ بعد جوزف اور چوانہ واپس آ گئے۔ عمران اس طرح اطمینان سے کمرے میں بیٹھا رہا۔ تھوڑی دیر بعد جوزف اندر داخل ہوا۔ کیا ہوا؟ بہت دیر لگا دی تم دونوں نے، عمران نے قدرے ناخوشگوار لہجے میں کہا۔ باس وہاں خاصی گڑبڑ اس لیے ہو گئی تھی، دیر ہو گئی، جوزف نے سہمے ہوئے لہجے میں کہا۔ تمہارے ہوتے ہوئے وہاں کیا گڑبڑ ہو سکتی ہے؟ عمران نے کہا تو جوزف نے وہاں پہنچنے سے واپس آنے تک پوری کارروائی کی تفصیل بتا دی۔ گڈ، اس کا مطلب ہے کہ جوانہ اس قدر اشتعال انگیز حالات میں بھی اپنے ذہن کو ٹھنڈا رکھتا ہے۔ گڈ شو، عمران نے کرسی سے اٹھتے ہوئے کہا۔ باس واقعی جوانہ نے حیرت انگیز طور پر ٹھنڈے دماغ کا مظاہرہ کیا۔ اگر وہ ساتھ نہ ہوتا تو میں تو اس ماسٹر پنٹو کے 1000 ٹکڑے کر دیتا اور اس طرح زندہ بلیک روم تک نہ پہنچ سکتا، جوزف نے ہونٹ بھینچتے ہوئے کہا۔ اور عمران بے اختیار مسکرا دیا۔ تھوڑی دیر بعد جب عمران بلیک روم میں پہنچا تو جوانہ وہاں موجود تھا، جبکہ ایک آدمی راڈز والی کرسی پر جکڑا ہوا بیٹھا تھا، لیکن اس کی گردن ڈھلکی ہوئی تھی اور وہ بے ہوش تھا۔ میں نے اسے رانا ہاؤس میں داخل ہونے سے پہلے بے ہوش کر دیا تھا ماسٹر، جوانہ نے کہا۔ اچھا کیا، ویسے اب تم میں ماسٹر کلرز کے جراثیم ختم ہو کر سیکرٹ ایجنٹ بننے کے جراثیم پیدا ہوتے جا رہے ہیں۔ جوزف نے جو تفصیل بتائی ہے وہ واقعی انتہائی حوصلہ افزا ہے۔ تم نے انتہائی اشتعال انگیز حالات میں جس طرح اپنے ذہن کو ٹھنڈا رکھا ہے وہ واقعی قابل تحسین ہے، عمران نے مسکراتے ہوئے کہا اور اس آدمی کے سامنے کرسی پر بیٹھ گیا۔ ابھی جراثیم پوری طرح پیدا نہیں ہو سکے، بس آپ کا حکم تھا کہ اسے زندہ لے آنا ہے، اس لیے نہ جانے کس طرح میں نے اپنے آپ کو کنٹرول کیا، جوانہ نے مسکراتے ہوئے جواب دیا۔ بہرحال رپورٹ حوصلہ افزا ہے، اگر اس طرح کام کرتے رہے تو ہو سکتا ہے تمہیں رانا ہاؤس سے نجات مل جائے، عمران نے کہا تو جوانہ بے اختیار چونک پڑا۔ نجات مل جائے؟ کیا مطلب ماسٹر؟ جوانہ نے انتہائی حیرت بھرے لہجے میں کہا۔ مطلب یہ مسٹر جوانہ کہ پاکیزہ سیکرٹ سروس کو ماسٹر کلرز کے ارکان کی کم ضرورت ہوتی ہے، لیکن اچھے سیکرٹ ایجنٹ کی بہرحال ضرورت پڑتی رہتی ہے۔ ہو سکتا ہے مہمان اداکار کے طور پر تمہاری بھی انٹری ہو جائے، عمران نے مسکراتے ہوئے جواب دیا تو جوانہ کے چہرے پر یکلخت بے پناہ مسرت کے تاثرات پھیل گئے۔ اوہ ماسٹر، یہ تو میرے لیے سب سے بڑا احساس ہوگا، جوانہ نے انتہائی مسرت بھرے لہجے میں کہا۔ فوری طور پر اس قدر خوش ہونے کی ضرورت نہیں، ابھی عشق کے امتحان اور بھی ہیں، ابھی تو تم نے یوں سمجھو کہ صرف پہلی جماعت کا امتحان پاس کیا ہے، بہرحال اب اسے ہوش میں لے آؤ تاکہ اس سے بات چیت ہو سکے، عمران نے کہا اور جوانہ نے سر ہلاتا ہوا آگے بڑھا۔ اس نے جا کر بے ہوش ماسٹر پنٹو کا ناک اور منہ ایک ہی ہاتھ سے بند کر دیا۔ چند لمحوں بعد جب ماسٹر پنٹو کے جسم میں حرکت کے تاثرات نمودار ہونے لگے تو وہ پیچھے ہٹ گیا۔ ماسٹر، آپ نے پوچھ کچھ کرنی تھی اس لیے مجبوراً مجھے ایسا کرنا پڑا، ورنہ تو یہ ایک ہی تھپڑ سے بے ہوش ہو جاتا، لیکن اس کا جبڑا یقیناً ٹوٹ جاتا اور پھر یہ آسانی سے بول نہ سکتا، جوانہ نے پیچھے ہٹتے ہوئے معذرت بھرے لہجے میں کہا، جیسے وہ پنٹو کو دیر سے ہوش میں لانے کی معذرت کر رہا ہو۔ اگر تمہارے امتحان پاس کرنے کی یہی رفتار رہی تو پھر تو مجھے پہلی جماعت میں پہنچنا پڑے گا، تم تو مجھ سے بھی پہلے بڑی ڈگریاں لے لو گے، عمران نے مسکراتے ہوئے کہا تو جوانہ نے معذرت خوانا انداز میں ستے ہوئے چہرے پر ایک بار پھر مسرت کے تاثرات ابھر آئے۔ اسی لمحے ماسٹر پنٹو نے کراہتے ہوئے آنکھیں کھول دی۔ پہلے چند لمحوں تک اس کی آنکھوں میں دھند سی چھائی رہی، پھر اس کی آنکھوں میں شعور کی چمک ابھر آئی، اس کے ساتھ ہی اس کے چہرے پر تکلیف کے ساتھ ساتھ حیرت کے تاثرات ابھر آئے۔ جب میں خود تمہارے باس سے ملنے آ رہا تھا تو پھر میرے سر پر ضرب لگا کر مجھے بے ہوش کرنے کی کیا ضرورت تھی؟ ماسٹر پنٹو نے عمران کی کرسی کے اوکم میں کھڑے اور جوانہ سے مخاطب ہو کر انتہائی ناخوشگوار لہجے میں کہا، یہ چیک کر رہے تھے کہ تمہاری کھوپڑی کی ہڈی کس قدر مضبوط ہے، عمران نے مسکراتے ہوئے کہا تو ماسٹر پنٹو بے اختیار چونک کر عمران کی طرف دیکھنے لگا۔ تم ان کے باس ہو، تم تو مقامی ہو، جبکہ یہ کہہ رہے تھے کہ ان کا باس ایکریمیا سے آیا ہے۔ ماسٹر پنٹو کے لہجے میں حیرت تھی۔ تو کیا کوئی مقامی آدمی ایکریمیا سے نہیں آ سکتا؟ عمران نے جواب دیا۔ لیکن تم نے مجھے ان راڈز میں کیوں جکڑ رکھا ہے؟ کیا میں تمہارا دشمن ہوں؟ ماسٹر پنٹو نے کہا، تم پاکیزہ کے معصوم بچوں کو اغوا کر کے نوکری کے بہانے گریٹ لینڈ میں فروخت کرنے والے گینگ کے ایک مہرے ہو ماسٹر پنٹو، اور یہ میرے نزدیک اس قدر بھیانک جرم ہے کہ اگر تمہارے جسم کا ایک ایک ریشہ بھی چاقو سے علیحدہ کر دیا جائے تب بھی تمہیں اس جرم جتنی سزا نہیں مل سکتی، اچانک عمران نے گراتے ہوئے کہا تو ماسٹر پنٹو بے اختیار چونک پڑا۔ اس کے چہرے پر یکلخت بوکھلاہٹ کے تاثرات ابھر آئے۔ کیا کہہ رہے ہو؟ میں نے کبھی یہ جرم نہیں کیا، تو مجھے خواہ مخواہ الزام لگا رہے ہو مجھ پر؟
मास्टर पंटू ने अपने आप को संभालते हुए कहा, तो फिर तुम इन बच्चों को क्यों बाहर भिजवाते हो? इमरान ने उसी तरह गुर्राते हुए लहजे में कहा, वो वहां जाकर काम करते हैं और भारी रकम अपने वालिदैन को यहाँ भिजवाते हैं जिससे वो लोग खुशहाल हो जाते हैं। ये तो कोई जुर्म नहीं है। मास्टर पंटू ने कहा, अगर ऐसा है तब तो वाकई ही कोई जुर्म नहीं। इमरान ने यकलख्त नरम लहजे में कहा तो मास्टर पंटू की आंखों में इत्मीनान की चमक उभर आई। ये तो गरीबों से नेकी है। मास्टर पंटू ने इस बार बड़े फाखराना लहजे में कहा, कितनी बार ये नेकी कर चुके हो? इमरान ने पूछा। ज्यादा नहीं, हरफ 200-250 लड़के तो मैंने भिजवाए होंगे। दरअसल उन्हें बाहर भिजवाने से पहले हमें खसूसी चेकिंग करनी पड़ती है कि इनमें किसी मुतअद्दी बीमारी के जरासीम मौजूद ना हो, वरना बाहर के मुल्क वाले उन्हें वापस भिजवा देते हैं। इसलिए काफी छांटे के बाद लड़के मुंतखब होते हैं। मास्टर पंटू ने जवाब दिया। कौन चेकिंग करता है? इमरान ने पूछा। जनरल अस्पताल का डॉक्टर साइमन, वो बाकायदा सर्टिफिकेट देता है। जब तक वो सर्टिफिकेट ना दे इस लड़के को बाहर ले जाने वाले कबूल ही नहीं करते। मास्टर पंटू ने जवाब दिया। बाहर उन्हें कौन ले जाता है? इमरान ने पूछा। रोज क्लब के मैनेजर ऑर्थर को हम इतला कर देते हैं। वो सर्टिफिकेट मंगवा लेता है, फिर इस लड़के के कागजात तैयार हो जाते हैं। जब कागजात तैयार हो जाते हैं तो फिर इस लड़के को रोज क्लब भिजवा दिया जाता है। इसके बाद वो बाहर भेज दिया जाता है। मास्टर पंटू ने जवाब दिया। तुम्हें इस नेकी का कितना मुआवजा मिलता है? इमरान ने पूछा। ज्यादा नहीं, सिर्फ फी लड़का 50,000 रुपए मिलते हैं। ये भी मैं इसलिए ले लेता हूँ कि आखिर इन लड़कों के इंतखाब में मेरा वक्त भी खर्च होता है। मास्टर पंटू ने जवाब दिया। ये मुआवजा तुम्हें कौन देता है? इमरान ने पूछा। ऑर्थर देता है, और किसने देना है? मास्टर पंटू ने जवाब दिया। इस नेकी के काम पर तुम्हें ऑर्थर ने ही लगाया था? इमरान ने पूछा। जी हाँ, मास्टर पंटू ने जवाब देते हुए कहा। इस लड़के की तनख्वाह बाहर से तुम्हारे पास आती है और तुम आगे इसके वालिदैन को देते हो? इमरान ने पूछा। जी हाँ, ऑर्थर का आदमी हर माह आकर दे जाता है। मास्टर पंटू ने जवाब दिया। अगर वो लड़का बाहर किसी एक्सीडेंट में हलाक हो जाए या बीमार होकर मर जाए तो? इमरान ने कहा। तो इसकी इतला भी ऑर्थर देता है और साथ ही रकम भी भेज देता है जो मैं इस लड़के के वालिदैन को दे देता हूँ। मास्टर पंटू ने जवाब दिया। अब तक तुम्हारे भेजे हुए लड़कों में से कितने हलाक हुए हैं और कितने जिंदा हैं? इमरान ने पूछा। हलाक भी होते रहते हैं और जिंदा भी हैं, मुझे ज़बानी तो याद नहीं। मास्टर पंटू ने इस बार मुंह बनाते हुए जवाब दिया। तुम्हारे अलावा और कितने अफराद इस कार खैर में शामिल हैं? इमरान ने पूछा। मुझे नहीं मालूम, मास्टर पंटू ने जवाब देते हुए कहा। जवाना फ़ोन पीस लेकर आओ। इमरान ने उकम में खड़े हुए जवाना से कहा और जवाना सर हिलाता हुआ दरवाजे की तरफ मुड़ गया। यह तुमने क्या पूछना शुरू कर दिया है? आखिर ये सब चक्कर क्या है? बकौल इस आदमी के तुमने तो मुझे कुछ काम देना था। मास्टर पंटू ने चौंक कर कहा। उसे शायद अब ख्याल आया था कि इमरान उससे काम के बारे में बातचीत करने की बजाय बच्चों को बाहर भेजने के सिलसिले में बातें कर रहा है। वो काम भी इस कार खैर के बारे में ही है। पहले मैं कन्फर्म कर लूँ कि जो कुछ तुमने बताया है वो दुरुस्त है भी या नहीं। इमरान ने जवाब दिया। कन्फर्मेशन? तो तुम्हारा मतलब है कि मैंने तुमसे झूठ बोला है? मास्टर पंटू ने कदरे बिगड़े हुए लहजे में कहा। अभी मालूम हो जाएगा, इमरान ने जवाब दिया और इसी लम्हे जवाना अंदर दाखिल हुआ तो उसके हाथ में फ़ोन पीस मौजूद था जो उसने इमरान के हाथ में पकड़ा दिया। ऑर्थर इस वक्त किसी फ़ोन नंबर पर मिलेगा? इमरान ने फ़ोन पीस जवाना के हाथ से लेते हुए मास्टर पंटू से पूछा। वो क्लब में ही होगा, वो रहता भी वहीं है। मास्टर पंटू ने जवाब दिया। क्लब का फ़ोन नंबर क्या है? इमरान ने पूछा तो मास्टर पंटू ने फ़ोन नंबर बता दिया। मैं नंबर मिलाता हूँ। तुमने ऑर्थर से इस तरह बात करनी है कि मुझे यकीन आ जाए कि तुमने जो कुछ कहा है वो दुरुस्त है, लेकिन इस ऑर्थर को किसी किस्म का कोई शक नहीं पड़ना चाहिए। इमरान ने कहा। लेकिन क्यों? वजह? मैं क्यों ऐसा करूं? मास्टर पंटू ने यकलख्त भड़कते हुए कहा। जवाना, इमरान ने जवाना से मुखातिब होकर कहा। यस मास्टर, जवाना ने मौतबाना लहजे में जवाब दिया। मास्टर पंटू की एक आंख ख़त्म कर दो, इमरान ने इंतहाई सख्त लहजे में कहा। यस मास्टर, जवाना ने भी इस तरह स्पॉट लहजे में कहा और मास्टर पंटू की तरफ बढ़ने लगा। अरे ये क्या कर रहे हो? रुक जाओ, ये तुम। मास्टर पंटू ने जवाना को अपनी तरफ बढ़ते हुए देखकर हैरत भरे लहजे में चीख कर कहना शुरू किया, लेकिन दूसरे लम्हे उसके हलक से एक करबनाक चीख निकली और उसका जिस्म बुरी तरह फड़कने लगा। जवाना ने इंतहाई सर्दमहरी से अपनी एक उंगली किसी नेज़ी की तरह अकड़ाते हुए इसकी एक आंख में उतार दी। फिर उसने एक झटका देकर उंगली बाहर खींची और उसे मास्टर पंटू के लिबास से ही इस तरह साफ करने लगा जैसे उसने मास्टर पंटू की आंख में उंगली न मारी हो बल्कि किसी दीवार के सुराख में मारी हो। मास्टर पंटू के हालक से मुसलसल चीखें निकल रही थी और वो इंतहाई तकलीफ के आलम में मुसलसल दाएं बाएं सर मार रहा था। चंद लम्हों बाद उसकी गर्दन ढलक गई। अब उसे होश में ले आओ।
عمران نے کہا تو جوانا نے ایک بار پھر اس کی ناک اور منہ کو ہاتھ سے بند کیا۔ چند لمحوں بعد جب اس نے ہاتھ واپس کھینچا تو ماسٹر پنٹو ایک بار پھر ہوش میں آ کر چیخنے لگا۔ اب اگر تمہاری چیخیں بند نہ ہوئی تو پھر دوسری آنکھ کا بھی یہی حشر ہوگا، عمران نے انتہائی سرد لہجے میں کہا تو ماسٹر پنٹو کی چیخوں میں یکلخت اس طرح بریک لگ گئی جیسے اس کے گلے میں کسی نے کاک لگا دیا ہو۔ البتہ چہرہ تکلیف کی شدت سے اس طرح بگڑا ہوا تھا۔ اس سے پانی پلاؤ جوانا، عمران نے کہا تو جوانا سر ہلاتا ہوا مڑا اور اس نے دیوار میں نصب الماری کے پٹ کھولے اور اس میں سے پانی کی ایک بوتل نکال کر وہ ماسٹر پنٹو کی طرف بڑھا۔ اس نے بوتل کا ڈھکن ہٹا کر بوتل کو ماسٹر پنٹو کے منہ سے لگایا اور ماسٹر پنٹو نے لمبے لمبے گھونٹ لے کر پانی پینا شروع کر دیا۔ جب آدھی بوتل اس کے حلق سے نیچے اتر گئی تو جوانا نے بوتل ہٹائی اور بوتل میں موجود باقی پانی اس کے نے ماسٹر پنٹو کے سر اور چہرے پر ڈال دیا۔ پھر وہ پیچھے ہٹ گیا۔ زخمی آنکھ پر پانی پڑنے اور پانی پی لینے سے ماسٹر پنٹو کی حالت اب خاصی نارمل ہو گئی۔ تمہیں کیوں کا جواب مل گیا ماسٹر پنٹو، اب بولو بات کرتے ہو یا دوسری بار بھی کیوں کا لفظ استعمال کرنا چاہو گے، عمران نے اسپاٹ لہجے میں کہا۔ تم حد درجہ سفاک لوگ ہو۔ ٹھیک ہے میں بات کرتا ہوں۔ ماسٹر پنٹو کے لہجے بھی اس بار خوف کا عنصر نمایاں تھا۔ لیکن یہ سن لو کہ اگر آرتھر کو تمہاری گفتگو یا لہجے سے معمولی سا بھی شک پڑ گیا تو پھر تمہارا حشر انتہائی عبرتناک ہوگا، عمران نے گھراتے ہوئے کہا۔ میں خیال رکھوں گا، ماسٹر پنٹو نے کہا تو عمران نے فون پیس میں لاؤڈر کا بٹن آن کیا اور پھر ماسٹر پنٹو کو بتا دیا صرف وہی نمبر ڈائل کرنا جو اس کو ڈائل کرنے کے لیے کہا گیا ہے۔ جوانا نے فون پیس لے جا کر ماسٹر پنٹو کے کان سے لگا دیا۔ یس روس کلب، دوسری طرف سے ایک نسوانی آواز سنائی دی۔ ماسٹر پنٹو بول رہا ہوں، آرتھر سے بات کراؤ، ماسٹر پنٹو نے کہا۔ یس سر، ہولڈ آن کریں، دوسری طرف سے موتبانہ لہجے میں کہا گیا۔ ہیلو، آرتھر بول رہا ہوں، مسٹر ماسٹر پنٹو تم کہاں چلے گئے ہو؟ میں نے ابھی تھوڑی دیر پہلے تمہارے کلب فون کیا تو تمہیں معلوم ہوا کہ تم مہمانوں کے ساتھ کہیں گئے ہو۔ دوسری طرف سے ایک مردانہ آواز سنائی تھی۔ ہاں، ایکریمیا سے میرے مہمان آئے تھے، ان کے ساتھ ایک ضروری کام تھا۔ کیسے فون کیا تھا، کوئی خاص بات؟ ماسٹر پنٹو نے کہا۔ ویسے وہ اپنے لہجے کو نارمل رکھنے میں اب تک تو کامیاب نظر آ رہا تھا۔ کوئی خاص بات نہ تھی، صرف یہ پوچھنا تھا کہ کافی دن ہوئے تمہاری طرف سے کسی سرٹیفکیٹ کی اطلاع نہیں ملی، آرتھر نے کہا۔ میں دراصل کاموں میں مصروف ہو گیا تھا، اب جلدی پتہ کر کے اطلاع دوں گا۔ 8 سرٹیفکیٹ تیار ہو جائیں گے، ماسٹر پنٹو نے جواب دیا۔ اوکے، اب تم بتاؤ کیسے فون کیا تھا، آرتھر نے کہا۔ مارٹی کے بارے میں بتانا تھا، جو کام تم نے ذمہ لگایا تھا وہ ہو گیا ہے، ماسٹر پنٹو نے کہا۔ یہ بات بتانے کی کیا ضرورت ہے، مجھے پہلے ہی معلوم ہے کس آدمی نے یہ کارروائی کی ہے، دوسری طرف سے آرتھر نے پوچھا۔ رابرٹ نے، اور میں نے اس رابرٹ کو بھی ختم کر دیا ہے تاکہ معاملات صفائے راز میں رہیں، ماسٹر پنٹو نے جواب دیا۔ ٹھیک ہے، گڈ شو، دوسری طرف سے کہا گیا۔ اوکے گڈ بائے، ماسٹر پنٹو نے کہا۔ اس کے ساتھ ہی جوانا نے سوئچ آف کر کے فون پیس ہٹا لیا۔ تو مارٹی کو تمہارے آدمی نے قتل کیا ہے، عمران نے ماسٹر پنٹو سے مخاطب ہو کر کہا۔ تم مارٹی کو جانتے ہو، ماسٹر پنٹو نے چونک کر حیرت بھرے لہجے میں کہا۔ ہاں، وہ بھی تمہارے جیسے کار خیر میں شامل تھا اور اسے اس لیے ہلاک کر دیا گیا کہ مجھے اس کے بارے میں علم ہو گیا تھا، عمران نے فون پیس جوانا کے ہاتھ سے لیتے ہوئے کہا۔ اوہ، مگر تم یہ سب کچھ کیسے جانتے ہو، ماسٹر پنٹو نے کہا۔ جوانا، ماسٹر پنٹو نے چونکہ سب کچھ بتا دیا ہے اس لیے اسے آسان موت مار دو، میری طرف سے اس کے لیے یہی انعام ہے، ورنہ جس قدر بھیانک جرم میں یہ ملوث ہے میں نے سوچا تھا کہ اس کے پورے جسم پر زخم ڈال کر ان پر مرچیں اور نمک چھڑک دیتا، عمران نے یکلخت انتہائی سرد لہجے میں جوانا سے مخاطب ہو کر کہا تو جوانا نے بغیر ایک لفظ منہ سے نکالے بیلٹ کی سائڈ سے لٹکے ہوئے ہولسٹر سے بھاری ریوالور کھینچ لیا۔ مگر کیا، ماسٹر پنٹو نے حیرت بھرے لہجے میں کچھ کہنا ہی چاہا تھا کہ پے در پے 2 دھماکوں کے ساتھ ہی گولیاں اس کے سینے میں اترتی چلی گئی اور ماسٹر پنٹو پوری طرح چیخ بھی نہ سکا اور اس کی اکلوتی آنکھ بے نور ہوتی چلی گئی۔ اس کی لاش اٹھا کر برقی بھٹی میں ڈال دو، عمران نے کہا اور فون پیس اٹھائے وہ بیرونی دروازے کی طرف بڑھ گیا۔ سلیمان باورچی خانے میں رکھی ہوئی اپنی مخصوص کرسی پہ بیٹھا مزے لے کر چائے پینے میں مصروف تھا کہ کال بیل کی آواز سنائی تھی اور پھر جیسے کال بیل بجانے والا بٹن سے انگلی ہٹانا بھی بھول گیا ہو، کیونکہ کال بیل مسلسل بغیر کسی وقفے کے بجے چلی جا رہی تھی۔ ارے احمق آدمی، بیل خراب ہو جائے گی، سلیمان نے جلدی سے ہاتھ میں پکڑی ہوئی پیالی ایک طرف رکھی اور پھر اٹھ کر تقریباً بھاگنے کسی انداز میں بیرونی دروازے کی طرف بڑھ گیا۔ گھنٹی اس طرح مسلسل بجے چلی جا رہی تھی۔ بند کرو اب بچانا، سلیمان نے راہداری کے درمیان سے ہی حلق کے بل چیختے ہوئے کہا، اس کے ساتھ ہی بیل بجنے کی آواز بند ہو گئی۔ سلیمان کا چہرہ غصے کی شدت سے بگڑا ہوا تھا،
اس نے آگے بڑھ کر ایک جھٹکے سے دروازہ کھولا۔ کیا قیامت ٹوٹ پڑی تھی تم پر جو اس طرح مسلسل گھنٹی بجائے چلے جا رہے تھے؟ سلیمان نے دروازہ کھولتے ہی سامنے کھڑے ہوئے ایک سانڈ نما آدمی پر چڑھ دوڑنے کے لیے انداز میں کہا، اس فلیٹ میں عمران رہتا ہے۔ دروازے پر کھڑے سانڈ نما آدمی نے گراتے ہوئے کہا۔ اس کے جسم پر چست پتلون اور ہاف بازوؤں والی شرٹ تھی جس میں اس کے بازو کی تڑپتی ہوئی مچھلیاں صاف دکھائی دے رہی تھی۔ ویسے بھی وہ شکل و صورت سے کوئی چھٹا ہوا کنڈا نظر آ رہا تھا۔ ہاں، مگر تم کون ہو؟ سلیمان نے اس بار غور سے دیکھتے ہوئے قدرے نرم لہجے میں کہا۔ پہلے تو غصے میں اس نے شاید پوری طرح اسے دیکھا بھی نہ تھا، لیکن اب اسے احساس ہوا تھا کہ اس کا مخاطب کوئی عام آدمی نہیں ہے، اس لیے اس نے لہجہ نرم کیا تھا۔ میرا نام ٹامی ہے۔ اس سانڈ نما آدمی نے بھیڑیے کے سے انداز میں دانت نکالتے ہوئے کہا، اور اس کے ساتھ ہی وہ سلیمان کو دھکیلتا ہوا اندر داخل ہو گیا۔ پھر اس نے بڑے اطمینان بھرے انداز میں مڑ کر دروازہ بند کر کے اسے چٹخنے لگا دی۔ یہ کیا طریقہ ہے اندر آنے کا، اور تم چاہتے کیا ہو؟ سلیمان نے احتجاج کرنے کے سے انداز میں کہا، لیکن دوسرے لمحے اسے یوں محسوس ہوا جیسے اس کے چہرے پر کسی نے پوری چٹان مار دی ہو۔ اس کے حلق سے بے اختیار چیخ نکلی اور اچھل کر وہ 2 فٹ دور راہداری کے فرش پر جا گرا۔ ٹامی سے منہ سنبھال کر بات کی جاتی ہے، سمجھے؟ ٹامی نے پہلے کی طرح گراتے ہوئے کہا، اس کے ساتھ ہی اس نے جیب سے ریوالور نکال لیا۔ سلیمان گال پر ہاتھ رکھ کر اٹھ کھڑا ہو گیا۔ اسے یوں محسوس ہو رہا تھا جیسے اس کا گال پھٹ گیا ہو اور جبڑا ٹوٹ گیا ہو۔ اسے منہ میں اپنے ہی خون کا ذائقہ بھی محسوس ہونے لگا تھا۔ تم کیا چاہتے ہو؟ سلیمان نے اس بار ہونٹ بھینچتے ہوئے کہا۔ میں نے عمران سے ملنا ہے، ابھی اور اسی وقت، ٹامی نے پہلے کی طرح گراتے ہوئے کہا۔ شاید وہ اس انداز میں بات کرنے کا عادی تھا، مگر صاحب تم موجود نہیں ہیں اور وہ بتا کر بھی نہیں جاتے کہ کہاں جا رہے ہیں اور کب واپس آئیں گے، سلیمان نے کہا۔ اس کی کوئی نہ کوئی تصویر تو ہوگی یہاں، ٹامی نے اس طرح گراتے ہوئے لہجے میں کہا۔ تصویر؟ سلیمان نے چونک کر پوچھا۔ میں نے کوئی بکواس تو نہیں کی، عام سا لفظ ہی بولا ہے، ٹامی نے اور زیادہ غصے لے لہجے میں کہا۔ تصویر تو نہیں ہے صاحب، اب اتنے خوبصورت تو نہیں کہ اپنی تصویریں فریم کرا کر یہاں لگوائیں، سلیمان نے منہ بناتے ہوئے کہا۔ دیکھو، تم چونکہ ایک ادنا سے ملازم ہو اس لیے میں تمہارا لحاظ کر رہا ہوں، ورنہ ٹامی کے سامنے زبان کھولنے والے دوسرا سانس نہیں لیا کرتے۔ مجھے اس عمران کی تصویر چاہیے، ابھی اور اسی وقت، نکالو تصویر، ٹامی نے غراتے ہوئے کہا۔ اوکے، آؤ باورچی خانے میں آ جاؤ، وہاں میں نے صاحب کی ایک تصویر چھپا کر رکھی ہوئی ہے، سلیمان نے ایک طویل سانس لیتے ہوئے کہا۔ اب اس نے فیصلہ کر لیا تھا کہ اس سانڈ نما آدمی کو ایسا سبق دے گا کہ آئندہ وہ کسی کے سامنے گرانے کے تصور سے بھی خوف کھائے گا۔ چلو، ٹامی نے کہا تو سلیمان مڑ کر باورچی خانے کی طرف بڑھ گیا۔ ٹامی ہاتھ میں ریوالور پکڑے اس کے پیچھے تھا۔ باورچی خانے میں داخل ہو کر سلیمان سیدھا اسی جگہ کی طرف بڑھا جہاں ابھی تک چائے کی آدھی بھری ہوئی وہ پیالی پڑی تھی جسے وہ پیتے پیتے اٹھ کر دروازہ کھولنے گیا تھا۔ ٹامی اس کے پیچھے باورچی خانے میں داخل ہوا، لیکن وہ دروازے کے اندر کی طرف ہی رک کر کھڑا ہو گیا۔ جلدی نکالو تصویر، ٹامی نے گراتے ہوئے کہا۔ 1 منٹ صبر کرو، سلیمان نے کہا۔ اس کے ساتھ ہی اس نے پیالی اٹھائی اور دوسرے لمحے وہ بجلی کی سی تیزی سے مڑا اور پیالی میں موجود گرم چائے سیدھی ٹامی کے چہرے پر فوارے کی طرح پڑی۔ کیونکہ سلیمان خاصی گرم چائے پینے کا عادی تھا، اس لیے چائے کچھ دیر گزرنے کے باوجود ابھی تک خاصی گرم تھی۔ دوسرے لمحے ٹامی کے حلق سے چیخ نکلی، اس کے ہاتھ سے ریوالور چھوٹ کر نیچے گرا اور وہ دونوں ہاتھ آنکھوں میں رکھ کر لاشعوری طور پر پیچھے ہٹنے لگا تو دھڑام سے پشت کے بل نیچے فرش پر جا گرا۔ اس کے حلق سے مسلسل چیخیں نکل رہی تھی۔ گرم چائے نے اس کی دونوں آنکھوں کا حشر کر دیا تھا۔ چائے کی پیالی ٹامی کی آنکھوں میں ڈالتے ہی سلیمان نے انتہائی بررفتاری سے ایک طرف رکھا ہوا باورچی خانے کی صفائی کرنے والا کلینر اٹھایا جس کے ساتھ فولادی راڈ لگا ہوا تھا۔ ٹامی اس دوران تقریباً اٹھ کر بیٹھ گیا تھا، لیکن ابھی تک وہ مسلسل آنکھیں مسل رہا تھا کہ سلیمان نے پوری قوت سے فولادی راڈ اس کے سر پر دے مارا اور ٹامی کے حلق سے ایک بار پھر چیخ نکلی اور وہ نیچے گر کر تڑپنے لگا۔ سلیمان نے ایک اور وار کر دیا اور اس بار ٹامی کا جسم ڈھیلا پڑتا چلا گیا۔ وہ بے ہوش ہو چکا تھا۔ آدھی پیالی چائے کی مار تھا، لیکن گرا کیسے رہا تھا؟ سلیمان نے کلینر واپس ایک طرف رکھتے ہوئے کہا۔ وہ پہلے اس کے جسم کو پھلانگتا ہوا باہر راہداری میں آیا، پھر اس نے جھک کر اس کا بازو پکڑا اور اسے گھسیٹتا ہوا سٹنگ روم کی طرف لے گیا۔ سٹنگ روم میں لے جا کر اس نے اسے چھوڑا اور سٹور کی طرف بڑھ گیا۔ جب سٹور سے باہر آیا تو اس کے ہاتھ میں نائلون کی رسی کا ایک گچھا موجود تھا۔
इसने रस्सी का गुच्छा एक तरफ रखा और फिर उसने फर्श पर पड़े हुए इस सांडनुमा नामी को घसीटकर एक कुर्सी पर बिठाने की कोशिश शुरू कर दी। काफी जदोजहद के बाद आखिरकार वो उसे कुर्सी पर बिठाने में कामयाब हो गया, लेकिन एक हाथ से उसके जिस्म को संभाले रखा ताकि वो कुर्सी से ना गिर जाए और दूसरे हाथ से उसने झुककर कुर्सी का गुच्छा उठाया और फिर झटके देकर खोलना शुरू कर दिया। थोड़ी सी जदोजहद के बाद वो उसे उसी रस्सी की मदद से कुर्सी पर अच्छी तरह जकड़ चुका था। टॉमी की आंखें उबली हुई सी नजर आ रही थी। सुलेमान ने पहले तो कुर्सी के गिर्द अच्छी तरह घूम फिर कर चेक किया कि रस्सी मजबूती से बंधी हुई है या फिर वो वापस बावर्ची खाने में गया और उसने वहां से सब्जी काटने वाला सा चाकू और नमक का डब्बा उठाया और वापस सिटिंग रूम में आ गया। उसने चाकू और डब्बा एक तरफ रखा और भरपूर कुव्वत से उसने टॉमी के चेहरे पर थप्पड़ मारने शुरू कर दिए। तकरीबन 8वें थप्पड़ पर टॉमी चीखता हुआ होश में आया और होश में आते ही उसने बेख्तियार दोनों बाजू उठाकर आंखों पर रखने की कोशिश की, लेकिन जाहिर है उसके बाजू कुर्सी के साथ जकड़े हुए थे, इसलिए वो सिर्फ कसमसा कर ही रह गया। फिर उसकी आंखें आहिस्ता आहिस्ता खुलने लगी। वो अब करहाने के साथ साथ मुसलसल आंखें झपक झपक कर उन्हें खोलने की कोशिश कर रहा था, लेकिन उसकी आंखें खुलने में ही नहीं आ रही थी। सुलेमान ने जब उसकी हालत देखी तो वो एक बार फिर सिटिंग रूम से निकलकर बावर्ची खाने की तरफ गया। उसने जग में पानी भरा और फिर ये जग उठाकर वो वापस सिटिंग रूम में आया तो टॉमी की आंखें मामूली सी खुल चुकी थी। सुलेमान ने जग में मौजूद पानी उसकी आंखों में फेंक दिया और थोड़ी देर बाद टॉमी की आंखें खुल गई, लेकिन उसकी आंखें कबूतर के खून की तरह सुर्ख हो रही थी। सुलेमान ने बाकी पानी उसके चेहरे और आंखों पर फेंका और फिर जग को एक तरफ रखा और फिर बड़े एतमीनान से एक कुर्सी घसीटकर वो उसके सामने बैठ गया। टॉमी पहले तो चंदी चंदी आंखों से सामने बैठे हुए सुलेमान को देखता रहा, शायद वो अभी ज़हनी तौर पर पूरी तरह संभला ना था। फिर अचानक उसने एक झटके से उठने की कोशिश की, लेकिन बारीक नायलॉन की रस्सी वाकई ही इंतहाई मजबूती के साथ बंधी हुई थी, इसलिए उसकी ये कोशिश नाकाम हो गई। तो तुमने मुझे अदना कहा था, क्यों? सुलेमान ने हाथ में पकड़े हुए चाकू को उसकी आंखों के सामने लहराते हुए कहा। तुम कमीने बदमाश, काश मैंने तुम्हें अंदर दाखिल होते ही हलाक कर दिया होता। टॉमी ने यकलख्त फट जाने वाले लहजे में कहा। वो वाकई ही इंतहाई मोटे दिमाग का आदमी था कि उसे अपनी और सुलेमान की पोजीशन का भी एहसास ना था कि वो इस तरह गुस्से में बोल रहा है जैसे वो अब भी गालिब पोजीशन पर है। तुमने अब मुझे कमीना और बदमाश भी कहा है, ठीक है, अभी तुम्हें मेरी कमीनगी और बदमाशी का सबूत मिल जाएगा, लेकिन एक बात बताओ कि तुम इमरान साहब की तस्वीर क्यों मांग रहे थे? क्या करना था तुमने उसका? सुलेमान ने बड़े ठंडे लहजे में कहा। मैंने उस पर लानत भेजनी थी। सुना तुमने? तुम्हारे हक में यही बेहतर है कि मुझे खोल दो। मेरे साथी बाहर मौजूद हैं, वो अभी ये सारा फ्लैट मिसाइलों से उड़ा देंगे। टॉमी ने हलक पाड़ कर चीखते हुए कहा। जिस किसी ने भी तुम जैसे आदमी को साहब के खिलाफ हायर किया है वो दुनिया का अहमक तरीन इंसान है। अहमक आदमी, जब तक तुम अंदर हो तुम्हारे आदमी कैसे इस फ्लैट को मिसाइलों से उड़ा सकते हैं? और अगर तुम्हारे साथी बाहर होते तो तुम अंदर दाखिल होकर खुद ही दरवाज़ा बंद करके उसे चटखनी न लगाते, समझे? और अब देखना तुमने किस तरह तोते की तरह बोलते हो। सुलेमान ने मुंह बनाते हुए कहा। दूसरे लम्हे उसने हाथ में पकड़ा हुआ चाकू पूरी कुव्वत से उसकी रान में उतार दिया। सिटिंग रूम में टॉमी के हलक से निकलने वाली भयानक चीख से गूंज उठा। ओह, चीखते भी हो, लेकिन ये फ्लैट बड़ी आबाद जगह पे मौजूद है और तुम्हारी चीखों से हमसाए डिस्टर्ब हो सकते हैं, इसलिए बेहतर है कि पहले मैं तुम्हारे मुंह पर टेप लगा दूं। सुलेमान ने झटके से चाकू बाहर खींचते हुए कहा। उसके साथ ही खून फवारी की तरह जख्म से बाहर निकलने लगा। छोड़ दो मुझे, छोड़ दो मुझे, टॉमी ने हलक के बल चीखते हुए कहा। ये तो वाकई ही मसला बन गया। तुम्हारे इस गंदे खून से कमरा भी खराब होगा और तुम्हारी चीखों से हमसाए भी डिस्टर्ब होंगे। ठीक है, तुम्हें स्पेशल रूम में ले जाता हूँ, वो साउंड प्रूफ कमरा है, वहां तुम्हारी तिक्का बोटी एतमीनान से हो सकती है। सुलेमान ने मुंह बनाते हुए कहा। उसके साथ ही उसने खून आलूद चाकू एक तरफ रखा और आगे बढ़कर उसने दोनों हाथों से जोर से इस कुर्सी को एक तरफ धकेला जिस पर टॉमी बैठा हुआ था। चड़चड़ाहट की आवाजों के साथ ही एक धमाके से कुर्सी नीचे फर्श पर गिरी और दूसरे लम्हे सुलेमान भी यकलक चीखता हुआ उड़ता हुआ एक तरफ जा गिरा, क्योंकि कुर्सी टॉमी के वजन के साथ नीचे गिरने की वजह से टूट गई थी और सुलेमान ने टॉमी को बांधते हुए उसके घुटनों पर रस्सियां बांधी थी और कुर्सियां टूटने की वजह से रस्सियां ढीली हो गई और ऊपर को चढ़ गई थी और टॉमी की दोनों टांगें आज़ाद हो गई थी। इसने उसके नीचे गिरते ही मौका से फ़ायदा उठाया और पूरी कुव्वत से ऊपर झुकते हुए सुलेमान की पेट पर लात जमा दी और सुलेमान चीखता हुआ उछलकर कमरे की उकबी दीवार से जा टकराया, जैसे कि उसे सिर्फ इतना एहसास रहा कि वो दीवार से टकराकर नीचे गिरा। उसके बाद उसके जहन पर स्याह चादर सी फैलती चली गई और फिर जिस तरह सर पर चोट लगने से धमाके सा होता है, इस तरह उसके जहन के अंदर एक धमाका सा हुआ और उसके साथ ही उसके जहन में फैली हुई चादर तेजी से सिमटती चली गई और उसके साथ ही उसके मुंह से बेइख्तियार चीख निकली और उसे होश आ गया। आप
चीखते हो? इस वक्त तो कसाई बने हुए थे। टॉमी की गुर्राती हुई आवाज सुनाई दी और उसके साथ ही सुलेमान के चेहरे पर एक जोरदार थप्पड़ पड़ा और सुलेमान को यूं महसूस हुआ जैसे उसका सर सर्च लाइट की तरह चारों तरफ घूम रहा हो। अब बोलो, कहाँ है तस्वीर? बोलो, टॉमी ने चीखते हुए कहा। और उस वक्त सुलेमान को पहली बार सिचुएशन का शऊर पैदा हुआ। उसने देखा कि वो सिटिंग रूम में कुर्सी पर उसी रस्सी से बंधा बैठा है, लेकिन टॉमी ने उसके दोनों हाथ उकम में बांधे थे और साथ ही पैर बांध दिए थे, जबकि बाकी जिस्म रस्सियों की गिरफ्त से आज़ाद था। जबकि टॉमी सामने बैठा हुआ था, उसके हाथ में वही चाकू था जो सुलेमान ने पकड़ रखा था। इस पर इसका खून भी इस तरह लगा हुआ था, अलबत्ता टॉमी की रान पर कपड़ा बंधा हुआ था। बोलो, कहाँ है तस्वीर? बोलो वरना, टॉमी ने गुर्राते हुए कहा और उसके साथ ही उसने चाकू की नोक सुलेमान की गर्दन पर रखकर उसे दबा दिया। और सुलेमान को यूं महसूस हुआ जैसे पूरा चाकू उसके गले में उतर गया हो। फिर तकलीफ की शिद्दत से उसके मुंह से चीख सी निकल गई। बोलो वरना, टॉमी ने और ज्यादा दबाव डालते हुए कहा। एक तस्वीर है, लेकिन वो तुम्हें नहीं मिल सकेगी। वो खुफिया अलमारी में है और ये अलमारी से मेरे हाथ के दबाव से खुलती है। सुलेमान ने अपने आप को संभालते हुए जवाब दिया। कहाँ है ये अलमारी? टॉमी ने कहा। इमरान साहब के बेडरूम की दीवार में है, सुलेमान ने जवाब दिया। कहाँ है ये बेडरूम? टॉमी ने कुर्सी से उठकर खड़े होते हुए कहा। उसके साथ ही उसने झुककर सुलेमान के पैरों में बंधी हुई रस्सी के एक लटकते हुए सिरे को एक हाथ से खींचा तो रस्सी खुल गई और सुलेमान के पैर आजाद हो गए। चलो, उठकर खड़े हो जाओ। टॉमी ने सीधे होते हुए इसे बाजू से पकड़ा और एक झटके से खड़ा कर दिया और सुलेमान सर हिलाता हुआ दरवाजे की तरफ चल पड़ा। टॉमी उसके पीछे था। थोड़ी देर बाद वो दोनों इमरान के बेडरूम में पहुंच गए। ये है अलमारी, सुलेमान ने गर्दन के इशारे से एक दीवार में नस्ब फौलादी अलमारी की तरफ इशारा करते हुए कहा और टॉमी सर हिलाता हुआ अलमारी की तरफ बढ़ गया। उसने करीब जाकर अलमारी की साख्त का जायजा लेना शुरू कर दिया, लेकिन अलमारी वाकई ही ऐसी थी कि इसके बाहर मामूली सी झुर्री तक न थी। यूं लगता था जैसे पूरी फौलादी प्लेट की बनी हो। ये कैसी अलमारी है? ना इसमें चाबी का सुराख है, ना कोई हैंडल है। टॉमी ने मुड़कर सुलेमान की तरफ देखते हुए हैरत भरे लहजे में कहा। शायद उसने जिंदगी में पहली बार कभी इस साख्त की अलमारी ना देखी थी। मैंने पहले ही कहा है, ये खसूसी साख्त की अलमारी है। जब तक इसके एक मखसूस हिस्से में मैं हाथ ना रखूंगा ये नहीं खुलेगी। चाहे तुम इस पर एटम बम क्यों ना मार दो, ये बंद ही रहेगी। सुलेमान ने मुंह बनाते हुए कहा। ओके चलो खोलो अलमारी, टॉमी ने मुंह बनाते हुए कहा और मुड़कर वो सुलेमान के उकब में आया और उसने उसके बाजू खोल दिए। सुलेमान ने पहले तो दोनों कलाइयां मसली और फिर अचानक उसने एक छलांग लगाई और किसी परिंदे की तरह उड़ता हुआ कमरे के खुले दरवाजे से बाहर जा खड़ा हुआ। टॉमी के शायद जहन के किसी गोशे में भी ये ख्याल ना आया कि सुलेमान ऐसा भी कर सकता है, इसलिए वो हैरत से मुंह फाड़े खड़ा रह गया। सुलेमान ने ये सारा चक्कर चलाया ही इसलिए था कि टॉमी के हाथ खोलते, वरना इस अलमारी को सिर्फ एक मखसूस आले से निकलने वाली रेस से ही खोला जा सकता था और वो आला स्पेशल रूम में था। बाहर निकलते ही सुलेमान ने बिजली की सी तेजी से दरवाजा बंद किया और फिर दौड़ता हुआ स्पेशल रूम की तरफ चला गया। दूसरे लम्हे उसे अपने उकम में टॉमी के चीखने और दरवाजे पर होने वाले धमाकों की आवाजें सुनाई दी, लेकिन सुलेमान के कदम ना रुके और वो चंद लम्हों में स्पेशल रूम का दरवाजा खोलकर अंदर दाखिल हुआ। दूसरे लम्हे उसने एक अलमारी खोली और उसमें रखा हुआ एक छोटा सा चूड़ी नाल का पिस्टल उठाया और तेजी से दौड़ता हुआ स्पेशल रूम से बाहर निकला। उसी लम्हे उसे बेडरूम का दरवाजा टूटने की आवाज सुनाई दी और फिर आंधी और तूफान की तरह टॉमी बेडरूम से बाहर निकला। उसके मुंह से मुसलसल गालियां निकल रही थी, लेकिन जैसे ही वो राहदारी में आया, सुलेमान ने हाथ में पकड़े हुए पिस्टल का रुख उसकी तरफ कर दिया और ट्रिगर दबा दिया। कर्च की आवाज के साथ ही पिस्टल की चौड़ी नाल के दहाने से सुर्ख रंग की शुआएं निकली और सुलेमान की तरफ बढ़ता हुआ टॉमी एक लम्हे से भी कम अरसे में इन शुआओं के घेरे में आया और दूसरे लम्हे जिस तरह खाली होता हुआ बोरा गिरता है, इस तरह वो उसी राहदारी में ढेर होता चला गया। सुलेमान के चेहरे पर तंजिया मुस्कुराहट अबर आई। अब तुमसे पूछूंगा कि तुम कितने पानी में हो। बहुत गालियां दे ली हैं तुमने मुझे, सुलेमान ने बड़बड़ाते हुए कहा। फिर वो तेजी से वापस स्पेशल रूम की तरफ बढ़ गया। उसने रेस पिस्टल वापस अलमारी में रखा और फिर वापस आकर उसने फर्श पर पड़े नामी टॉमी को बाजू पकड़ा और बाजू इस तरह ढीला हो रहा था जैसे टॉमी बेहोश हो, लेकिन उसकी आंखें खुली हुई थी और इनमें शऊर और हैरत की झलकियां नुमाया थी। सुलेमान टॉमी को बाजू से पकड़े घसीटता हुआ स्पेशल रूम में ले गया। फिर उसने स्पेशल रूम के एक कोने पर मौजूद फौलादी कुर्सी पर इस ढीले ढाले टॉमी को घसीटकर बड़ी मुश्किल से बिठाया और दरवाजे के साथ लगे हुए स्विच बोर्ड के निचले हिस्से में मौजूद एक सुर्ख रंग के बटन को दबा दिया। खटाक की आवाज के साथ ही रॉड्स कुर्सी के एक बाजू से निकलकर दूसरे बाजू में गायब हो गए और टॉमी का पूरा जिस्म इन रॉड्स में फंस कर रह गया।
सुलेमान ने एक अलमारी खोली और इसमें रखे हुए एक डब्बे को खोलकर उसमें से एक छोटी सी बोतल उठाई और टॉमी की तरफ बढ़ गया। उसने बोतल टॉमी की कुर्सी के साथ रखी हुई तपाई पर रखी और वापस दरवाजे की तरफ मुड़ गया। दरवाजे से बाहर निकलकर वो सिटिंग रूम में आया और जहां वो चाकू और नमक का डब्बा पड़ा हुआ था, उसने वो चाकू और डब्बा उठाया और वापस प्रेशर रूम में पहुंचकर उसने चाकू और डब्बा भी इस तपाई पर रख दिया जिस पर डब्बा में से निकली हुई शीशी रखी हुई थी और इस तरह सामान इकट्ठा करता फिर रहा था जैसे कोई शौपताबाज अपने शौपते दिखाने से पहले अपना सामान सेट करके रखता हो। फिर वो दरवाजे की तरफ बढ़ा, उसने दरवाजा बंद किया। उसके बाद उसने स्विच बोर्ड की साइड पर लगे हुए 2 बटनों को प्रेस किया तो सरर की तेज आवाज के साथ ही एक फौलादी चादर दरवाजे पर गिर गई। अब तुम्हारी चीखें हमसायों को डिस्टर्ब नहीं करेंगी, सुलेमान ने कहा और एक तरफ रखी हुई कुर्सी उठाकर उसने टॉमी की कुर्सी के सामने रखी और इस पर इत्मीनान से बैठ गया। उसकी आंखों में ऐसी चमक थी जैसे किसी बच्चे को दिलचस्प खेल खेलने की पूरी आज़ादी मिल गई हो। उसने मेज पर रखी हुई वो बोतल उठाई, उसका ढक्कन हटाया और शीशी का दहाना टॉमी की नाक से लगा दिया। Like, comment, share, press the bell icon